इलेक्शन कमीशन पंजाब में चूंडनि बाबति शेड्यूल जारी करे छडि॒यो। पोलिंग 10 मई ते थींदी। इलेक्शन कमीशन शेड्यूल सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले जे बाद जारी कयो। जारी कयल नोटिफिकेशन मूजिबि पंजाब में चूंडूं 14 मई ते थींदियूं। नामज़दगी कागज़ जमा कराइण लाइ अपीलनि जी आख़िरी तारीख़ 10 अप्रैल हूंदी। उम्मीदवारनि जी अपीलनि ते फ़ैसिलो 17 अप्रैल ते कयो वेंदो। उम्मीदवारनि जी नज़रसानी थियल फ़हिरिस्त 18 अप्रैल ते जारी कई वेंदी। नामज़दगी कागज़ 19 अप्रैल ते वापसि वठी सघिबा। इदारे में कुछ माण्हू ज़िद ते लही आया आहिनि। उहे सियासत करे रहिया आहिनि। जेकॾहिं सियासत करणी आहे त तयारी कयो। असां मुक़ाबले लाइ तयार आहियूं। असां इशारनि ते हलंदड़नि खे जवाब ॾींदासीं। गंबट में गेम्स अस्पताल में फिफड़नि जी पेवनकारी वारी यूनिट जे इफ़्तिताही तक़रीब खे ख़िताब कंदे बिलावल भुट्टो ज़रदारी चयो त नालाइक़ ऐं नाअहल शख़्स खे मुल्क ते मढ़ियो वियो। छा उहो जजिस खे नज़र न आयो? केतिरनि ई मौक़नि ते पाण मुरादो नोटिस वठणु घुर्जे, हां, पर उते ख़ामोशी इख़्तियार कई वई। ताक़त जी वेढ़ में मुल्क ऐं अवाम जो फ़ाइदो नज़र अंदाज़ थी वेंदो आहे। तख़्ते लाहौर जी वेढ़ पाकिस्तान खे ॿोड़े छॾींदी। अदालतुनि ते क़ाइदे अवाम खे फाहीअ ते चाढ़ियो। कंहिं बि जज सदारती रेफरेंस न ॿुधो। अॼु ताईं शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो खे इंसाफ़ न मिलियो। मुंहिंजी लठई मुंहिंजी मेह वारो निज़ाम न हलंदो। आसिफ अली ज़रदारी ताक़तवर तरीन सदर हो, पर अख्तियार पार्लियामेंट हवाले कया। तो 3-4 जजेस इमरान खान के साथ खड़े और वो बाकी अक्सरियत जो आइन के साथ और कानून के साथ खड़ी, अक़लियती फैसले को अक्सरियती फैसले पे मुसल्लत कर दिया। जो फैसला सुप्रीम कोर्ट के जजेस की अक्सरियत नहीं मान रही, हमें कह रहे हैं कि वो फैसला मानो। जो आपके ब्रदर जजेस जो फैसला नहीं मान रहे बल्कि उस पे सवाल उठा रहे हैं, वो ये कह रहे हैं कि अक्सरियत का ये फैसला नहीं है, अक़लियत का फैसला है। जो फैसला आपके ब्रदर जज नहीं मान रहे, वो कौम को कहा जा रहा है वो फैसला मानो। और जो आइन का इतलाक पंजाब पे होता है, उसी आइन का इतलाक खैबर पख्तूनख्वा के इलेक्शंस में क्यों नहीं होता? क्या समझे कौम कि सारा झगड़ा ही पंजाब का है? एक शख्स को कौम पे फिर मुसल्लत करने की पूरी कोशिश हो रही है। हो गया जो होना था, जो जुल्म होना था मुल्क के साथ, कौम के साथ, मईशत के साथ, वो हो गया। 2018 नहीं। इमरान ऐं संदसि सहूलतकारनि नए चीफ जस्टिस जे अचण ताईं कमनि जी टाइम लाइन जोड़े छॾी आहे। अदालतुनि आमरीयत बदिरां सताईं जमहूरियत जो रस्तो रोकियो आहे। रावलपिंडी में वकीलनि खे ख़िताब कंदे नून लीग जी नाइब सदर मरियम नवाज़ चयो आहे त 4 फ़ौजी आमरनि मुल्क ते 10 साल हुकूमत कई, पर कंहिं बि अदालत कंहिं डिक्टेटर आॾो बीहण जी कोशिश न कई। फ़ौजी आमिर बदिरां चूंडल वज़ीर आज़म खे सिसिलियन माफ़िया सॾियो वियो। 3-4 जज इमरान ऐं ॿिया अवाम सां गॾु आहिनि। इमरान ख़ान ॾोह नाहे कयो त तलाशी छो न ॾेई रहियो आहे। इलेक्शन वारो केस पीटीएम ऐं पीटीआई जो हुओ, पर रुगो पीटीआई खे ॿुधी फ़ैसिलो ॾिनो वियो। अहम मामले पे सुप्रीम कोर्ट के इस फैसले पे जरूर इतना कमेंट जरूर करेंगे कि इसको जो अहमियत देनी चाहिए थी वो अहमियत दी गई। जल्दबाजी में, उजलत में एक फैसला किया गया और अब कहें कि इसको इम्प्लीमेंट करो। उसके इम्प्लीमेंट करने में भी मसाइल बताए गए हैं। अब वो फेडरल गवर्नमेंट उधर है, नेशनल असेंबली ने, फेडरल कैबिनेट ने इस पर डिस्कशंस की हैं कि आइन में हर इदारे की अपना एक पावर या उसकी जो मैंडेट या उसकी जो ऑब्लिगेशंस हैं वो लिखी गई हैं, और इलेक्शन कराने का काम इलेक्शन कमीशन का है। इलेक्शन कमीशन पे छोड़ दिया जाए तो इन सुप्रीम कोर्ट जो फाउंडेशन रखियो ही शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो जे उन इमारत के ठाहियो, उन इमारत में रहण वारा उन सां इंसाफ़ न करे सघिया आहिनि। इन करे असां वरी बि सुप्रीम कोर्ट खे चऊं था, पंहिंजी तरफ़ां पंहिंजी पार्टी जी तरफ़ां असां उम्मीद था कयूं त सुप्रीम कोर्ट जेके हिन मुल्क जे करोड़े माण्हू जी दिलि में उनजे
इलेक्शन कमीशन जो कम आहे सुप्रीम कोर्ट चूंडनि वारे केस में जल्दबाज़ी कई जॾहिं जजी फ़ैसिले ते मुतफ़िक़ न आहिनि त पोइ अवाम कीअं फ़ैसिलो क़बूल कंदो। खैरपुर में मीडिया सां ॻाल्हाईंदे वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो आहे त आइन में हर इदारे जो मैंडेट लिखियल आहे। सुप्रीम कोर्ट जो बुनियाद रखंदड़ शहीद भुट्टो खे बि अञा इंसाफ़ नाहे मिलियो। ॿोॾ सबबि मुतासिरनि मुमकिन ॿाहिरि कई वेंदी। कचे में ॾोहारियुनि ख़िलाफ़ ऑपरेशन जारी आहे। ॾोहारियुनि खे मिलंदड़ हथियार रोकण जी कोशिश करे रहिया आहिनि। नवाज शरीफ समेत वो तमाम वुज़रा जिन्होंने उस कैबिनेट मीटिंग में हिस्सा लिया, जिसका एलामिया ये आया है कि वो सुप्रीम कोर्ट के फैसले को मुस्तरद करते हैं अगर अगले 12 घंटों तक यानी आज की रात तक उन्होंने अपने इस एलामिये से खुद को डिस्टेंस नहीं करते। जिन वुज़रा ने ये इस एलामिये में हिस्सा लिया, अगर आज रात तक वो अपने आप को इस एलामिये से अलग नहीं करते तो इन तमाम वुज़रा के खिलाफ हम आर्टिकल 63A के तहत रेफरेंस भिजवा रहे हैं इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान को। पीटीआई पारां सुप्रीम कोर्ट जो फ़ैसिलो रद्द करण ते वफ़ाक़ी काबीना जे मेंबर्स ख़िलाफ़ रेफरेंस दाख़िल कराइण जो ऐलान। फवाद चौधरी चयो आहे त वफ़ाक़ी काबीना सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले खे रद्द करे आइन सां बग़ावत कई आहे। शहबाज शरीफ समेत समूरनि काबीना मेंबर्स अॼु राति ताईं पधरनामो वापसि न वरितो त आर्टिकल 63A तहत नाअहली लाइ इलेक्शन कमीशन में रेफरेंस मोकिलियो वेंदो। नून लीग जे पार्टी रजिस्ट्रेशन रद्द करण लाइ बि दरख़्वास्त दाख़िल कराई वेंदी।